21 साल के बेटे ने अपने मां के आशिक की हत्या कर दी। अउ हमेशा ना शराब पी के आना, गाली गलौज करना, मोर पूरा परिवार ला बोलना, चार लोगों के बीच में मोला अपशब्द बोलना, जहाँ भी मैं रहे हूँ। महिला है जिसकी शादी काफी दिनों पहले हो चुकी थी और जिससे दो बच्चे थे, एक 21 साल का, एक 20 साल का युवक थे। और उसके बाद 2012 में इसी महिला की मुलाकात होती है बलविंदर से। बलविंदर से मुलाकात होने के बाद बलविंदर से भी दो बच्चे होते हैं और बाद में ये पता चलता है उस महिला को कि बलविंदर जो है एक नशेड़ी है, आदतन अपराधी है। शराब पी के आवय, गाली गलौज, अपशब्द बच्चा मन ल भी बोलय, मोला बोलय, लइका मन ल उत्साहित करय कि मेरे को मारो, तुम लोग सतनामी हो, मेरे सरदार का कुछ नहीं बिगाड़ सकते हो। अउ कल वो ना हद कर दे रहिसे, वो मोर गला दबावत देखिस ना मोर बड़े लड़का ह, तब नहीं बर्दाश्त कर सकिसे, तब वो ऐसे पकड़ के वो ऐसे खींचिसे। उही में ना वो ह खून खराबा हो गए, वो ज्यादा चोट लगिस होही, तन वो ह ना वही जगह रापा पड़े रहिस हवय, तेला धर के ना वो ह उठाइस हवय। अब वो ह नशा म रहिस हे, ओकर हाथ से छीन के, है ना, ये सादे रहिस हे, वो नशा म रहिस हे, ऐसे डोला डोलत करत रहिस हवय, ओकर हाथ से वो छीन के फिर ऐसे में वो वारदात होए।